नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़। अउ हमर सामने म खड़े हे, पहचान के मोहताज नइ हे। आप मन तो जानत हव मोहित साहू जी, हमर तड़फड़ चैनल म आप मन के बहुत बहुत स्वागत हे सर। तड़फड़ ला बहुत बहुत बधाई अउ बहुत बहुत धन्यवाद जो आप मन आए हो ट्रेलर लॉन्च में, अउ तड़फड़ देखइया जतका भी हमर भाई बंधु हे, वो मन ला बहुत बहुत धन्यवाद, आभार। जी सर, जानकी फिल्म ला लेके सबो झन म बेसब्री से पूरा छत्तीसगढ़ वासी म इंतजार हे। आज भव्य ट्रेलर लॉन्च होत हे 14 तारीख के। तो बताओ, कैसे मैनेजमेंट सिस्टम हे जानकी ला लेके? अभी तो देखत हस कि जानकी ला लेके बहुत अच्छा मैनेजमेंट सिस्टम हे, वो भव्य ट्रेलर लॉन्च के तैयारी हे, पब्लिक लगभग आत हे, हमर गेस्ट मन के इंतजार में हन। जैसे भी गेस्ट आही, पूजा पाठ चालू करे के बाद हमर ट्रेलर लॉन्च के जो प्रोग्रेस हे वो आगे बढ़ जाही। अउ बहुत खुशी के पल होत हे वो हमर लिए भी और पूरा छत्तीसगढ़ इंडस्ट्री के लिए भी और छत्तीसगढ़ के लिए भी। अच्छा, छालीवुड जैसी फिल्म ला आगे बढ़ाए बर आप मन का का योजना निकाले हो अभी? छालीवुड ला आगे बढ़ाए बर तो सबे प्रोड्यूसर ह अपन तरफ से प्रयास करत हे, ओमा मैं भी शामिल हूँ, मैं भी ओकर सदस्य हूँ। अउ आगे में मोर बहुत सारा प्लान हे आगे बढ़ाए बर। अउ कोशिश रही कि हमन जतका भी हमर सीनियर के साथ साथ हमन भी ओकर पीछे आगे चल के ओकर मन के साथ दन और हमन भी वो चीज़ करन जेकर से हमर छत्तीसगढ़ ला पहचान मिले फिल्म इंडस्ट्री से। जी, जानकी फिल्म कै भाषा में रिलीज होत हे सर? और जानकी पिक्चर पूरा नौ भाषा में रिलीज होत हे 21 नवंबर को। हाँ, बोलो, बोलो। 21 नवंबर को नौ भाषा में एन माही फिल्म OTT app में रिलीज होत हे, छत्तीसगढ़ी, हिंदी के साथ साथ बहुत सारा भाषा में। अच्छा, जानकी फिल्म हमन ला कामा देखे बर मिलही? जानकी फिल्म आप मन ला 21 तारीख को, 21 नवंबर को सुबह 7 बजे से एन माही फिल्म OTT app में पूरा नौ भाषा में देखे बर मिलही। अउ जानकी फिल्म में पूछ लेथन रहा गा, कै ठन गाना हे? जानकी पिक्चर में वो तो गाना हमन बहुत सारा बनाए हन, लेकिन जो जतना गाना जो दिखत हे ना, ओमा से चार गाना ही दिखही। ओकर अलावा कोई गाना नहीं दिखे। काबर कि गाना हमन ह बैकअप एकर, वीडियो एकर सेती बना के रखे हन कि आदमी ला बड़ी हिंदी जब पिक्चर बनथे तो ओमन ला ऑडियो देखे में मजा नहीं आए, ओमन ला एल्बम चाहिए, वीडियो चाहिए। अच्छा। ओकर वजह से हम ओला वो पूरा वीडियो बनाए गए। और जो जवारा गाना है वो पूरा एक्चुअल जानकी फिल्म में है वो गाना जो है। अच्छा जी, छत्तीसगढ़ के जनता ला का बोलना चाहू सर? मैं छत्तीसगढ़ के जनता के साथ साथ पूरा भारतवासी से ये निवेदन करना चाहता हूँ कि जानकी 21 नवंबर को आत हे और आप और पूरा परिवार के साथ पिक्चर ला देखो, काबर कि जानकी से हमर बहुत सारा चीज़ जुड़े हुए हे, हमारा इमोशन जुड़े हुए हे। जानकी से हमर छालीवुड ला बहुत उम्मीद रहिसे, भरोसा रहिसे, काबर कि एक हिंदी फिल्म जो है, हमारा छत्तीसगढ़ की हिंदी फिल्म पूरा भारतवर्ष में लगने वाला रहिसे, तो ये तो थोड़ा निराशाजनक रहिस, लेकिन खैर कोई बात नहीं, आज नहीं तो कल जानकी सेंसर मिलही तो वो थिएटर में आही, लेकिन 21 नवंबर को आप सब पूरा परिवार के साथ एन माही फिल्म OTT app में आनंद लो। अच्छा, जो सेंसर के मामला रहिस अभी तक अभी खत्म नहीं हुआ? खत्म नहीं हुआ, जंग जारी है। अच्छा, जंग जारी है, जीतबो जरूर जंग। जीतबो जरूर, हारन नहीं, जीतबो जरूर। जी, तो संगवारी हो, हमन पहुँचे रहेन आज 14 तारीख के भव्य ट्रेलर लॉन्च होत हे जानकी फिल्म के। 21 तारीख के आप मन ला एन माही OTT म देखे बर मिलही, डाउनलोड करे बर झन भुलाहू।